हो, हो। मस्त छ। हा। मस्त चाल रे छ। भारी छ। हानूच चाले दो। हा। आपणेन जायेन से वाटे मोकळी छ। मोकळी छ। कोई गाडी वाटे सामून जाओ, कोई एवढी बिडकने सामून जाओ, हा। कोई कतेनी जाओ बापू। तमनेन वाटरो छ। वाटरो छ। हा, यात्री भली पब्लिक जो बेठी छ नी। हा। वोनून जको डोलीम कोण ले जावळे। हा। अन भजन करीन जको डोलीम ले जावळे। हा। अरे तमनून डोलीम ले जाय, नून टांग पकडन तो घिसन ले जाय। का वोनून डोलीम कोण ले जावळे की आपणे भजने सामळ रेस करन। शाबाश। अन आपणेन जको डोलीम ले जावळे, डोलीम ले जाय वाळे। करताणी वोन के दिने, तन मन धन की कोण बढाई, क्यूं ठाणे येंडो मन माही। वा। आपण मनेरी इच्छा पूर्ण करेन आमेले छा। हा। आंगाडी जन कोईतरी महाराज कहते, किसे कहूँ मैं छोटा बड़ा, सबके दिल में खुदा खड़ा। हा। काई छ? सबके दिल में खुदा खड़ा। किसे कहूँ मैं छोटा बड़ा, सबके दिल में खुदा खड़ा। पसेन सारखो जाणन कहा बोलो नी। वा, वा। ये देखे अर्थ छ। हा। शब्द ही शस्त्र छ। छ, छ। शब्द ही तलवार छ। सारी जग कळच तमनून, पण तरी हानू मुंडी घालोच तम। शब्द शस्त्र जको तो कळच तमनून। करताणी एके जागे पर वो के दिने। हा। ध्वनी। वा, वा। ध्वनी केन कछ? हा। जेन आवाज वेरो छ। वा, वा। ओरो नाम ध्वनी छ। ध्वनी। अन धवनी? धवनी वेगळी। केन कछ धवनी? अतरा मार छेनी शिक्षण। धवनी म्हणजे जो चालरो छ, वा। वोन धवनी कछ। हा, हा। जो चालरो छ वोन धवनी कछ, जो आवाज येरो छ वोन ध्वनी कछ, ध्वनी। करताणी शब्दे पर ध्यान रखाणो। हा। आंगाडीच के दिने ते, शक्ती झाली उत्पन्न दादा। आधीच होते भगवान। काई के दिनो? आधीच। शक्ती झाली उत्पन्न दादा। आधीच होते भगवान। वर देख। हा। ओवड कोण मार साम देख। मार वायर बारीक छ रे। हा। हा। शक्ती झाली उत्पन्न दादा। आधीच होते। आधीच होते भगवान। वा, वा। आधीच। काई के दिनो? आधीच। आधीच म्हणजे अंगाडी। वा, वा। अगो जणी के लागो। हा। कोनी? कोनी। अन मग के लागो तो जन महाराज के दिने। हा। मग अंगाडीच के दिनो, जाळिले त्रिभुवन उरले नाही कोण। खरोच। तीन भुवन बाळे। हा। पण जो तीन भुवनेर नाम काई छ? मग नाम पूछो तमने। आणि कोच करन कोण केतो बापण? कसो आहे तो को असो काही छेई चा। काही मार घरेर खेती छेई चा। मग भुवनेर नाम पूछो तो। हा, हा। तम उई कोनी के? अन वजी के रे छो? ब्रह्मा विष्णु नाईन वरे आंग महादेव काही येतो दोन? हा। हा। पण ये कत छ? ये छ कत छ? धुंडून। हे सुंदर तन काया पराणी तारे, सुंदर तन काया। हे सुंदर तन काया पराणी तारे, सुंदर तन काया, सुंदर तन काया पराणी तारे, सुंदर तन काया। ए धने वेगी रे भिया नी रुसीन। एकुलता एक बेटा वेतो तो वोन। औ तो काई पडो भरमेम पराणी तारे, सुंदर तन काया, सुंदर तन काया पराणी तारे, सुंदर तन काया। ए धने वेगी रे भिया नी रुसीन। एकुलता एक बेटा वेतो तो वोन। येंडो कहा पडो भरमेम पराणी तारे, सुंदर तन काया, सुंदर तन काया पराणी तारे, सुंदर तन काया। हो, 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 सुंदर तन काया पराणी तारे, सुंदर तन काया। वा। वा, वा, वा। कोनी का? हा। पण आवडी सुंदर तन काया रहेर बादेर माई। हा। आपणे माऊली केरे ते वात खर छ। कोणसो? हा, म नाम कोनी केलो आप। हा। नाम मत पाडे। हा, हा, आप सळ सळ बोलूस, म नाम कोनी केरो। कहा? हा। की जन ब्रह्मास्त्र छोडे, ई वात खर छ। छोडेनी। ब्रह्मास्त्र छोडे, अर्जुन ई ब्रह्मास्त्र हेट वतार लिदो। वा, वा। अर्जुन ई ब्रह्मास्त्र हेट वतार लिदो। हा। आणि अश्वत्थामारो जो ब्रह्मास्त्र वेतो तो, हा। ई उत्तरारे गर्भेरे माई चलेगो, गर्भेरे माई। ई एवढी फोडी फेरो भाग, ओवडी फेर दिनो, ओवडी फेर दिनो। करताणी ओके दिने निम्मी ऋषी, वा। जना निम्मी ऋषी वेतो तो। हा, हा। पछ निम्मी ऋषीन एकुलता एक बेटा। वा, वा, वा। काई वेतो तो? एकुलता एक बेटा। एकुलता एक बेटा रहेर बादेर माई बेटा मरण चलेगो, मरताणी। ए ओरे दुखेरे माई पडो वेरो जेन। एक रोज कोनी काई करणु करण। ए ओरे दुखेरे माई पडो वेरो जेन। एक रोज कोनी काई करणु करण। वने बडो वाटो से दुख परण। सुंदर काया, सुंदर तन काया, पराणी कर, सुंदर तन काया। हो, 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 हो। एकुलता एक बेटा वेतो तो। हा। जेरो नाम वेतो तो यात्रेय करताणी। वा, वा। यात्रेय बेटा मरगो। हा। पण वो जो दुखेर माई कहीक दन हानुस पडो वेरो, हानुस पडो। हा, जनवजी केरे ते। हा। की उत्तरायण आणि दक्षिणायन। वा, वा। उत्तरायण ई 6 महिनारो छ। हा। आणि दक्षिणायन ई 6 महिनारो छ। वा, वा, वा। दक्षिणायन, उत्तरायण लागत छ 21 डिसेंबरेन। खरंच। करा? 21 डिसेंबरेन उत्तरायण लागत छ। हा। आणि 21 जूनेन समाप्त वच, समाप्त। आणि 21 जूनेन ऊ जर समाप्त वेगो छ, दक्षिणायन लागत, दक्षिणायन। लागे। करताणी। हा। आपणेन मळछ। मळछ नी। आपणेन उत्तरायण मळछ। हा। पण आपणो भाग्य आछो लागत, भाग्य आछो। लागे। तो येरे सारू वो तो के दिने सुंदर तन काया, पराणी तार सुंदर तन काया। वा, वा। एकदम ही मट्टीरे माई मळन चले जायेवाळी छ, मट्टीरे माई। हा, हा। आपणे हातेर माई काई लागेवाळो कोनी। कोनी। तरी आपण केते हिंडरे छा, म छू असो कोई छे, म छू असो कोई छे। अरे आवडी सोनेर लंका वेती ती रावणेर। वेती ती नी। काई वेती ती? सोनेर लंका। सोनेर लंका वेती ती, जको धूळधाणी वेगी। वेगी नी। पछ तरी आपणेन कळेनी। तमार वारू वारू धुडेर छे रे। धुडेर कोनी। तम का खोटे मंगळसूत्रवाळा वच कळे रे छो पछ। वा। आपण कोईतरी करपाती ईटेर घर बणाय दे छा। हा। पण ईटेर घर को करा फिरकीर माई वळन चलो जाय। वा, वा। जेरो भरोसो कोनी लागे, भरोसो कोनी लागे। हे सुंदर तन काया पराणी तारे, सुंदर तन। सुंदर तन काया पराणी तारे, सुंदर तन काया, सुंदर तन काया पराणी तारे, सुंदर तन काया। ए परमार देवावजी दिनो उपदेश। ए निमी ऋषीरे भी आहार दरे देश। ए ब्रह्मदेव रे वजी दिनो उपदेश। ए तारे जदे कभी आहार दरे देश। आणि तो करा जाये भूलन पराणी। सुंदर तन काया, सुंदर तन काया पराणी तार, सुंदर तन काया। एक दानेर भिया एक पिंड वेना। ए आसो कीदो रे वजी, की कीदो निर्माण। ई तो खरो लगायो वोन पराणी। सुंदर तन काया, सुंदर तन काया पराणी तारे, सुंदर तन काया। हो, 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 हो। जना ब्रह्मदेव रेताणी निमी ऋषीन केरो छ। हा। कतराको दन रेवाळो छी कलागो। कतराक दन हनु बेसी छी। कतराको दन हनुज बेठो रे छी कलागो, आंगेर काई काम काज देखणू लागत छ। वा, वा, वा। करताणी ब्रह्मदेव रेताणी केलागो, हनु कोनी बेटा, हनु कर करताणी। हा। पछ ऊ आंग पाछ दिठो कोनी। वा। ए पेले दनेर भिया एक पिंड जेन। वा, वा, वा। काई कीदो? एक पिंड तयार। जो पेलो ओर नामेर जो वेतो तो एक पिंड बणा एक दनेर माई। हा। कतरा? एक। एक पिंड एक दनेर माई बणाताणी। हा। दुसरे दनेरे दी पिंड तयार कीदो, दुसरे दन। वा, वा। पेले दन एक। दुसरे दन दी। दुसरे दन दी। हा। आणि तिसरे दन तीन पिंड कीदो, तीन पिंड। कीदो। येरे सारू बजेट येती रे हिशोब दाबाल माऊली केरे ते आपण। हा। आजेर दावो येतो तो 10 क्रिया विधी। 10 क्रिया विधी। काई येतो तो? 10 क्रिया विधी। 10 क्रिया विधी वेतो तो आज वत 10 पिंड तयार किदे। किदे नी किदे। कतरी? पैठणेर बामण किदे नी। हा, पैठणेर बामण। किदे। 10 पिंड तयार किदे, 10 पिंड। हा। पछ ऊ कहा किदे? 10 पिंड कहा किदे? महाराजेन मालम। हा। 9 दनेरे 9 पिंड, 8 दनेरे 8 पिंड, 7 दनेरे 7 पिंड। 10 दनेरे 10 पिंड। आणि 10 दनेरे 10 पिंड। पछ ऊ आंग पाछ तेरे गढडी पेरखेना, ख्याल मुसाफिर लूट जाए माल। गढडी पेरखेना, ख्याल मुसाफिर लूट जाए माल। तेरे गढडी पेरखेना, ख्याल मुसाफिर लूट जाए माल। तेरे गढडी पेरखेना, ख्याल मुसाफिर लूट जाए माल। ए पेले दनेर पिंड कत लगाए रे। ए कुणसे ओरो तो विचार किदे रे। पछ तीज दनेर दी पिंड ऊंचा लूट जाए माल। तेरे गढडी पेरखेना, ख्याल मुसाफिर लूट जाए माल। ए तिसरे दनेर पिंड कतरे लगान। ए चौथी पिंड वजी ओरे जोडीन। हनु केती चाले नी आत मुसाफिर लूट जाए माल। तेरी गढडी पेरखेना, ख्याल मुसाफिर लूट जाए माल। ए पाचवे दनेर भिया पाच रे वो पिंड। ए छो दनेर छोरे करनाके पिंड। पछ सातवे दनेरो कत मेलो मुसाफिर लूट जाए माल। गढडी पेरखेना, ख्याल मुसाफिर लूट जाए माल। ए आठवे दनेर वजी आठ करन। ए नवे दनेर वजी किदो निर्माण। 10 दनेमा 10 क्रिया मुसाफिर लूट जाए माल। तेरी गढडी पेरखेना, ख्याल मुसाफिर लूट जाए माल। हो, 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 हो। देखल? हा। एक दनेर एक, दी दनेर तीन, असे 10 करताणी। हा। पछ पिंड निस्त बणायच काई यो? वा, वा। खरो तरी कामी लागरी हणू नी? हा। हा। अक निस्त बणाताणी मेल दिने। कोनी, कोनी। हनु छैचा। हा। पिंड काई अतरीच कोनी। हा। पिंड 1000 ती उच्च बणाच, कतरी? 1000 ती ऊपर। 1000 ती ऊंच पिंड बणच। हा। पण बणायेवाळो लागच, बणायेवाळो लागे। हा, वजी केरे ते। हा। निराकारेर माई एक नाम छ। वा। ओ नामेन जाणो सोहम छ। खरोच। ओ सोमेरे पेटे माई ओम छ। वा, वा। ओमेरे पेटे माई बीज छ। हा। ओ बीजेन कोम छ। जड चेतनारो मूळ धाम छ। खरोच। काई छ? जड चेतनारो मूळ धाम छ। अन सते साधुती आत काम छ, सते साधुती आत काम। निराकारे माई एक नाम छ, ओ नामेन जाणो सोहम छ। वा। काई छ? सोहम। सोहम छ। अन सोहमेरे पेटे माई ओम छ, अन ओमेन कोम छ। खरोच। ओमेर माई कोम बीज छ। अन बीजेन कोम छ। हा। अन जड चेतनारो मूळ धाम छ, सते साधुत काम छ, सते साधुती कामे। हिशोबेती बोला। वा। हा। आता काई छेचा? छेनी, छेनी। बजेटेती बोला करन को। बोलो नी। पण बजेटच बेसरो कोनी। बेसे, बेसे 11-12 बाद। हा। हा। अतरा जल्दी बजेटेती बोला करन का जातो बजेटच बेसेनी का? अतरा जल्दी कतेती बेसे? आणु आतच छ। हा। आणु जांभळीनच छ। हाव। पण वात काय ये जारी छ? काय? कोई जको बाबा परेन जको हानू फरन आव जारे छ। हा। अन हानू फरन आवगे करन के दिन तमार गामे माईन आरे छ। आपण माईन डिगरे आहे। अन केनी केनी जको माईन आतो आवच। जेती तो टाइम लागी नी तमनु ना। अन कोई कोई असे छ। हा। येनुरांग करा जाऊ करतानी देवळा चौफुली पर्यंत हूँ इजा, इजा, इजा। हानू इजा मत वो। हा। हानू इजा जर येऊ करिया। कोनी माहेर वाटेन आवनी बस। माहेर वाटेन कशेन आव रे? खडखड वाट छ। हा। हानू इजा कोनी येरो। वा। आप शेवटी एक भजन बोलू छु। फिर बाद में देखी चाहे काई वे भगवान साहेब आगे रांग। हा। अब वो कतराई के लागत माती मोठे छ सेरे। हा, हा। मारो तरी काई छ। वरिष्ठ जसे। हा, से माती मोठे छ, सेर लटा धोळे वेगे छ। हा, तू काळे तू का खोटो बोलरो छी, काळ मेदी कोनी लगावे काई परभाती? तार काळे छ, तू तरी मत कचर म्हणून। धोळे होकरे धोकरे। हा। सेर धोळे मेले छ। हा। अन खरोच तमाती सेती हलको छु म। हाव। अन बजेटेती बोलो। हाव। अन आछे रो। मस्त। कहा की ये सवार जांभळी वाळे तमार सेरो नाम काणो। जाणू, जाणू। सवार नाम काणो। चार महाराज आये ते जांभळी। चार महाराज आये ते जांभळीन। मस्त बोले। मस्त बोले। मस्त रे। मस्त रे। अन मस्त गे। मस्त गे। नी तो बस। नी तो काई वे जावच। हा, हा। कत गे तो कती कोनी? कोनी। हा? गोदडी भिजवून मत जाव खाली। महाराज येऊन विनंती। हा, जतरा आपणो पसारो छ, उतरा भिंजाईन चाणो। हा। वो सुको करताणी चले जाओ, सुको करताणी चले जाओ। ए माया मोठी छ रे, माया मोठी छ। रे माया मोठी छ। हे कुण करन बोए मातो। हे माया मोठी छ रो, माया मोठी छ। हे जगे माई ओरी माया मोठी छ। हे कुण करन बोए मातो। हे ताने गिरे दिया मारो आडीने। हे पाच बेटारो परिवार शोभाना, परिवार शोभाना। सेना चलेगी देख तोड़न रे। माया मोठी छ रो, माया मोठी छ। हे जगे माई रे माया मोठी छ। वा, वा, वा। हे कुण कदन बोए ना तो। यो गरदन जाय छोडन सेना, जाय छोडन। ए कोई रे कोनी कामी, आवर तो न दिया, वात सारी आता भूल जाय रे। हा, हा, हा। वा, वा, वा। हे कवि कनीराम तारो किदो वर्णन, किदो वर्णन। हे गुरु हिराजीरी सातर लेन भिया, सातर लेन। तारे नामेरो कर वर्णन रे। वा, वा, वा। वा रे वा, वा। हे कवि कनीराम तारो लगाव ध्यान, लगाव रे ध्यान। हे गुरु हिराजीरी सातर लेन उतो, सातर लेन। तारी माया माई भूल जाणो। वा, वा, वा। वा भाई वा। हा। करताणी।